लकी गुलाम शाह बाईपास से बदामनी समाजी बुराई उरूज थे शहरी सियासी समाजी सिविल सोसाइटी की एहतजाजी रैली। लकी गुलाम शाह शहर बाईपासे में बदामनी समाजी बुराई वधी वञण करे शहरी सियासी समाजी सिविल सोसाइटी की अगवानी में एहतजाजी मुजाहिरो करे रैली कड़ी सख्त नारेबाजी कई वई। अली मस्जिद का निकल रैली शाही बाजार में थींदी बस स्टैंड तलका प्रेस क्लब लखीपत थी, जंहिंजी अगवानी करम हुसैन मंगी, टाउन कमेटी चेयरमैन गुलाम हैदर उर्फ दीदार हुसैन भुट्टो, निजामुद्दीन मेमू, नज़ीर हुसैन मेमू, सिंगार मंगी, अब्दुल फताह सनूड़ो, अब्दुल कादिर मंगी, शाकिर सुमरो, इरफान करीम महर, अयाज कोलाची, जिस्कम अब्दुल जब्बार महर ऐं ॿियनि ख़िताब कंदे SSP शिकारपुर खां घुर कई त शहर में पुलिस जो गश्त मुक़रर कयो वञे ऐं पुलिस अलकार मुक़रर कया वञनि जीअं अमन अमान बहाल थी सघे। बिल्कुल लखी गुलाम शाह शहर में बदमनी चोराकारी समाजी बुराइयों वधी वञण जे करे सिविल सोसाइटी सियासी समाजी अगवाननि जेका अली मस्जिद शाही बाजार का थींदे जेका रैली कढी वई आहे, जेका बस स्टैंड तालका प्रेस क्लब पहुती है, अचो त अगवाननि को पुछो उन्हनि जो वधीक छा चवणु आहे। सिविल सोसाइटी जो कम इहो ई आहे त शहरनि खे तहफ़ुज़ ॾियणु ऐं शहर हिन सिविल सोसाइटी जी महिरबानी आहे, HDA ह्यूमन डेवलपमेंट सोसाइटी जी बि महिरबानी आहे, जंहिं वक़्तु न वक़्तनि शहर जे मसइलनि ते इहे पंहिंजो फोकस कंदा रहिया। बदमनी चोरीअ जे हिसाब सां त शहर गैर महफ़ूज़ आहे, पुलिस जो गश्त न जे बराबरि आहे ऐं असां वक़्तु न वक़्तनि SHO खे या वसारनि खे अर्ज़ु कंदा रहिया आहियूं, पर को खड़तेल निकिरे कोन थो। हिन वक़्तु बि लखी वारा ईअं आहिनि त जेके पंजगड़े जे असांखे पुलिस गश्त न मिलियो त असां शहर बंदि करे एहतजाज में वेंदासीं ऐं साईं मोहम्मद आरिफ ख़ान खे अर्ज़ु कंदासीं त हू बि इंटरेक्ट वठनि SP साहब सां ॻाल्हाइनि। लखी शहर के माना अमन ॾिनो वञे ऐं इन में पंहिंजो किरदारु अदा कयो वञे ऐं इंतिज़ामिया सिंध खे ज़िले जी खे ऐं असांजा नुमाइंदा साहब आहिनि उन्हनि खे अपील था कयूं त लखी शहरनि खे सहूलियत मुहैया करे वञनि या तहफ़ुज़ ॾिनी वञे। बदमनी तमामु बड़ी वधी वई आहे पूरी सिंध में, ख़ासि करे ज़िले शिकारपुर में अगवा फुर्जू वारदातूं, चोरीअ जूं वारदातूं, समाजी बुरायूं तमामु उरूज ते आहिनि। हिन सां गॾोगॾु लखीअ में बि ॾींहों ॾींहुं वारदातूं वधंदियूं पियूं वञनि। उन्हनि ॻाल्हियुनि खे मद्देनज़र रखी करे लखीअ जो बाशऊर आवाम सिविल सोसाइटी ह्यूमन डेवलपमेंट सोसाइटी जे प्लेटफॉर्म तां सरापा एहतजाज आहे। इन्हनि जो इहो हिकिड़ो ई मुतालबो आहे त लखी गुलाम शाह हिकिड़ो पुरअमन शहर आहे। उन्हनि जो मुतालबो आहे त लखी खे अमन बहाल करे ॾिनो वञे, न त ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो ऐं मज़ामत जो दायरो वधायो वेंदो।